जय धर्मेस, जय सरना, जय चाला। इन्ना जो अक्कुन तैयारी चलरआ लगी, वीडियो नू एरा लगदर। नगड़ी अखड़ा टोंका नू इस्ते बिनती प्रार्थना झंडा गड़ी ननर की नगड़ी चाला टोंका उराँव टोली काला गे इसन तैयारी मना लगी। राष्ट्रीय धर्म परिचिका रेणु तिर्की, राष्ट्रीय महा अध्यक्ष रवि तिग्गा और इयंता धर्म भाई बहन होरमर एकजुट मना कुना इन्ना ई नगड़ी पद्दा नू उराँव टोली नू इन्ना ती चाला अरगना गही धर्मेस चाला अयंग इयंता बहिन गे आवाज चिच्चा और अद चाला टोंकन बिद्दिया। तो इन्ना ई चाला टोंकन ती बिनती प्रार्थना ननर की चाला अखड़ा टोंकन ती बिनती प्रार्थना ननर की अक्कुन होरमर जितई भी इसन धर्म अगुवा समाज सेवी बरचकर रअनर और होरमर चाला टोंका काला गे तैयारी मना लगी। तो नंग्है पुरखन ती इन्द्रिम भी काम मनी तो अखड़ा टोंका नुम, इसलिए अखड़न ती ही शुरुआत नन्ना लग्गी। चाहे प्रार्थना सभा हो, चाहे बेंजा जुंजा हो, तो होरमी नलख अखड़न ती मनी। इसलिए इन्ना एरालदर ई वीडियो नू एरालदर कि चाला टोंका नू हजु हिजुन ती बरचका धर्म अयोगर, ददागर, बहिनगर होरमर एकजुट मना कुना इसन धर्मेस गने आरजी बिनती ननालनर। उकर बाद नू इस्ते कारी चाला टोंका नगड़ी उराँव टोली नू काना लग्गो। फिर असन झंडा स्थापना ननर की इन्नन ती इयंता धर्म भाई बहिनर हर बृहस्पतिवार आही आ चाला टोंका नू कालर की पूजा ननोर। जय धर्मेस, जय सरना। अक्कुन जे राष्ट्रीय परिचिका रेणु तिर्की अम्मे चिआ कुना धर्मेस तो गोहरारआ लगी। अयंग चाला ई नगड़ी पद्दन ता आ धर्मेस चाला अयंग आयो बहिन बाबा गर गे होरमर गे दव लेखे आशीर्वाद दुआ चिआ निकआ। एन्ने लेखे बअर की इसन चाला अयंग अखड़ा नू गोहरारअर की अक्कुन चाला टोंका काना गही काम। जय धर्मेस, जय सरना। एन सुरेश उराँव, इस नगड़ी पद्दन नू बरआ कुना वीडियो गही माध्यम तो इन्ना ई नगड़ी पद्दन ता शुरुआत जे चाला टोंका अरगना गही काम ननालनर इयंता धर्म भाई बगर, धर्म बहिन बगर, कहे कि इया इन्ना गूटी चाला टोंका माना रआ।